टेम को देखो, कितना टेम हो गया है। ना ना, बात तो सही है, ना जाने मैं क्यों इतनी गहरी नींद में सो गई थी। भाभी, एक बात मैं पूछती हूँ, अगर मैं टोला मोहल्ला में घूमती हूँ तो मुझे देख करके कोई मुंह नहीं झांकते हैं। तू तो मेरी भाभी है, ये बताओ कि तुम मुझे घूंघट झांक करके मुझसे तुम क्यों बात करती है भाभी? ना ना, बोलो बोलो। शादी तो तुम्हारी भी हो चुकी है। मैं जानती हूँ। अरे, तू भी अपने ससुराल जाओगी ना? हाँ हाँ। जिस तरह से मैं घूंघट में हूँ, उसी तरह तू भी अपने ससुराल में घूंघट में रहोगी, मेरी ननद। भाभी, उतना बात को छोड़ो और मुझसे अच्छी से बात करो। ऐसी बात करो मुझसे, समझ गई ना? ठीक है ननद। ये बता, तू मेरी घूंघट उघाड़ कर नीचे ऊपर क्या देख रही हो? भाभी, ये बताओ ना, तुम्हारे होठों में काला काला स्याही का दाग दिख रही हो, क्या कोई बात है? ननद। बोलो। जब तुम अपने ससुराल जाओगे ना? हाँ हाँ, मैं ससुराल क्या करने के लिए मैं जाऊंगी? क्या हमारी लहरा में भाई है, भौजाई है, सारे चीज है, तो मैं अपने ससुराल क्या करने के लिए जाऊंगी मैं? की करिए, अभी हमरा ननद बच्चा छै, ते बात नहीं बुझे छै। ननद। बोलो। ससुराल में तुम भी 6 महीना रह जाओगी ना? हाँ हाँ। 7 महीना रह जाओगी। जब नब्बा महीना पहुंचेगी, तब तुम्हें पता चलेगी क्यों काली काली स्याही दिखाई दे रहा है। देखो भाई, उतना बात को छोड़ो, मैं अभी माँ को बुलाती हूँ और तुम्हें ठोर जो तुम्हारी काला काला देख रही हो ना, माँ देखेगी आकर के। ठीक है, अपने सासू जी को बुला लीजिए। अच्छा, मैं सासू जी को बुलाती हूँ। माँ गे, गे माँ, हे गे माँ गे, भौजी की मन आए गे, हे गे माँ। गौमा गई, की भेलो तोरा गे छौरिया? ई नहीं आने गे माँ, माथो में दर्द उठ गेल गे, हे गे माँ। गे छौरिया, आ तोरा की भेलो गे लहरी? हे गे माँ, भौजी से मजाक कैलियो ने एक रति। भौजी के कहलिए कि ओना नहि बोलबै ने यहाँ, तऽ हम अपन माय के बोलबै छी, तऽ कहै छै जाउ ने, अपन साउस के कहि देबै सब बात। गे बताउ। छौरिया, आ जब जाने भऽ जाय रही, जब तोरा से मजाक करि लेलकौ, तऽ तोरा कथी ले ना तू लहरी करे करे छी गे? हे गे, लाठी के मुने राख ने गे बुढ़िया, नहि झलकै छौ की गे? गे छौरी, तोरा सन के है ना तऽ कते बसवार देखै रहियै। की? कहलियौ, जो तोरा सन के है ना, हाँ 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 गे छाती पर दाल दल रे रही। हे गे माँ, थोड़ा मुंह मुंह के उघारि के कनिटा बात कर ने हमरा सबके। ए गे, जानै नहि छी गे दाय? बोल ने। हमरा तक कोई नहीं छौरा मुंसा जे छै, हाँ हाँ बासिंगर छपरिया के, आइ तक ई छौरा मुंसा हमर मुंह में देखलक यऽ। तोहर गे माँ? हाँ। सब दिन तू घूंघटे में रहै छी। गे गे छौरी, तोरे सन के नहि छियै लहरी, कहै छै नहि खिस्सा वाला पे आँय, तू वएह छी गे। हे गे माँ, इने सुनी ने। हाँ। एगो बोली बात ने। कहियो मलो? कथी? तू एगो की 10 गो कहना। हे गे माँ, भौजी संदेश नाम लको ये। बच्चर गिरा गे ठहरवा टुट्टी, जो तोरा संदेश नाम लके तै छौरा मुसा के बाँटि दही तऽ नहि हेतौ? आगे ऊ संदेश नहीं गे माँ। तब कोन संदेश छियै गे? गे माँ, भौजी के लहरा में एगो बनिया छौ, बुझली? ओकरे संदेश नाम लको ये। बच्चर गिरा के नहि ठहरवा टुट्टी के कहियै, जो ओहि बनिया के भुस्सा खाजा नानलकै, मिठाई नानलकै और सब नानलकै, तऽ ये बुढ़वा सबके देबही तऽ फोड़ि फोड़ि के नहि खैतै? हे गे, तू नहीं समझै छी कोनो बात की गे? हमे की समझबी? हमरा खुल के बता बेटी, की बात छियौ? अच्छा गे माँ, भैया जे अपन भौजी के दुरागमन कर के नाम लको, तऽ ई बता तऽ माँ, एको दिन रहलै भौजी लो? गौमा, केहन बात कहै छी गे ठारवा टुट्टी लहरी? तू केहन छी गे समंग टुट्टी? हे गे, गारि हम के दै छी गे? गारि नहि। देबो। हमर बेटा तू जानै छी अयलै काल्हे आ बस दे साँझ में अयलै आ भोरे में गेलै, कोनो राति में रहबे न केलै, तऽ किया हमर बेटा के देह जानै छी? ये कहियो एगो बात कहियो? हाँ। आगे अपना घर में दूध दही के कमी छै? बज्जर गिरा, कथी लए हमरा घर में दूध दही के कमी रहै? हमरा 10टा भैंस लागैया, 4 गो पारा लागैया, हमरा घर में दूध दही के कमी रहै? आगे माँ, हमे उ भैंस के दूध खाइ छियै गे तऽ हमे नहि मोटाबै छियै आ भौजी मोटायल जाइ छौ दिनो दिन। कहे सामान टूटी, सामान टूटी, हमर पुतहु के देख के तोरा आँखि लागै छौ? आय गेट हरवा टूटी लहरी, तोहर खोखसा देह नहि छौ। अच्छा। हमर पुतहु के खोखसा देया, हमर पुतहु मटल जाइया आ तू हमर पुतहु के नजर लगबै छा तोरा? मरि जेबो मयो गे। की भेलौ? एगे माँ, इने सुन ने गे बुढ़िया। चारि गिरा गेट हरवा टूटी। एगे गौ माँ। My, गौ my. एगे माँ, उठ ने गे। My, गौ my, my, गौ। चारि गिरा ई बुढ़िया के लठवा मारि देलकै लागै छै। उठ ने गे। गे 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 पंजरा के हार तू सर के आदल गे ठारवा टूटी। आगे गे छौरी, बोल तू गे। टिल टिल कथी लए करै छी? बढ़िया बात कहै छियौ तऽ टिल टिल हम करै छियै। एगे माय, इने सुन ने, भौजी के नुनू है वाला छौ, नुनू। नुनू? हाँ। गे ठहरवा टूटी, जो हमर बेटा नयका अयलै दुरागमन करा के उ घर में दए के उ चलि गेलै तऽ नुनू कहाँ से एतै? कहै छै लत्ती न फत्ती कदीमा फेर गेल आ बिंदा आ जरन के दूध जाय दही जमै गेल है। तऽ वएह भेलो। भाग। बुढ़िया। झूठ बोलै छ लहरी, तू टिल टिल करै छी गे। हमे टिल टिल करै छियै गे बुढ़िया। हे गे माँ, तोरा विश्वास नहि होइ छौ? हाँ। भौजी के बोला के तनिका गप करिए के ले। हेने सुने। बोल। तू जे कहै छी ओना बात नहि बनतौ। तब केना? तू ना ना कही भौजी के 60 धान के चूड़ा कुटैले, हमे घानी देबो आ ठोकरा चलेबो, पंजरा उघारते तऽ हमे देखबो। चल वही कर। ठीक। तऽ एक काम कर ने। जो तऽ तू जो जा। हम व्यवस्था करै छियै भौजी के। जो, जल्दी जो, हमे पूछै छै दुलाही। आवाज। गौमा गौमा, हमर पुतहु के बोली लागै छै कोयली बोलै छै। ए कनिया। आवाज। कनिया ने आने आबो बेटी। ठीक छै माजी, आबै छथिन। गौमा गौमा, लागै छै कोयल बोलै छै हमर पुतहु। एहि ठारवा टुट्टी दिन पर दिन ओकरा देख कऽ जरैया। गोर लागै छथिन माजी। खूब खुश रह कनियन, जिग जिग जिया, जूता सिया कनियन, पैसा है तऽ बीड़ी पीबिया। माजी। हाँ कनियन। एगो बात जानै छियै? कथी कनियन, कहबो तब ने। हमरा एगो बात बताबू तऽ। कथी कनियन? फूलो दाक शादी कोन गाँव में केले छियै? तोरा मालूम न छ कनियन? ना माजी, हमरा नहि। जोगिया नगर में केलिए या, जोगिया नगर में। और जोगिया नगर में केले छियै? हाँ कनियन। आय माजी, जानै छियै? हाँ। हाँ, हमरा खूब सुबह जाय जगह जगलके। की कहलका? हाँ, जगा देलके, कहै छै भाभी, हाँ हाँ हमरा एगो लेटर लिखी दिअ, हम जोगिया नगर भेजबै। कथी? फूलो कहै छै कि हाँ। हमरा जगलके खूब सुबह और कहै छै भाभी, हमरा एकटा लेटर लिखी दिअ, हम जोगिया नगर हाय भेजबै। गौ my, ई ठारवा टुट्टी कथी लए लाइटर लते? दूल्हा कहाँ बीड़ी पिए रहे? आय ठीके छै कनियन, हम छोरी के बोलाबै छियै। ठीक छै। हे गे, गे फूलो। माय गे। हे फूलोनिया तऽ गे। आबै छी, आबै छी, आबै छी। या तऽ ठारवा टुट्टी तू लहरे आगे, तू जे जोगिया नगर लाइटर कथी लए भेजबै? कोनो दूल्हा बीड़ी चलै छै, बीड़ी पिए छै? लाइटर? हाँ हाँ। के कहलको गे? गे कनिया कहे रे, भौजी कहलकै कि फूल भौजी के हमरा लेटर लिख दिया, हम जोगिया नगर में भेजबै। हे गे माय, ओकरा जे हमे कहबै लाइटर लिखै लए कि हमे पढ़ल लिखल नहि छियै गे? माय, हमर बेटी कते ई कहै छै गिलास से 4 गिलास पढ़ने छै। बेटी गे। My गे। अच्छा तोरा जे कहलियो व्यवस्था तू कैले? सब चीज फूल छौ। अच्छा चलते तू नान झट मंगनी चटकर। आगे माय दम्मा के शिकायत भए गेलै। ए के छौरी नाक मुँह तू झाड़ भए गेल। ए नन लियो। समाठ नाम 2 गो। देखिए ये हमर पुतोह मजबूत छै कि तोरा से कमजोर छै। नाम जल्दी। हे कनिए। हाँ माजी। बेटी आने आबा। ठीक छै माजी, आबै छै। हमर पुतोह जे बोले छै मन होइ छै की बोली सुनते रह। की करिए माजी? कनिया। हाँ माजी। जाने छो कनिया अपना तऽ मिल के चूड़ा कुटे नहि छै, चढ़े नहि छै गोसे पर। हाँ माजी। से नहि तऽ जाने छो ई 60 धान के चूड़ा तू कुटा आ गोसे पर चढ़ेबे दुनू ननैन भौजाइ मिल के कुटा। हे गे my. हाँ। जितिया में काम नहीं करते। जितिया में काम वएह ने चूड़ा कुटबी तब ने खेबी अठरान। तब भौजी के कहीं ना कुटतो। तब भौजी के देखै छियै जे कनियन हे। हाँ माजी। कनियन कोन समाट लेबो तू बोलत? माजी जे सबसे मोटका छै लंबा छै वएह लेबै माजी। ये ये ठारवा टुट्टी देख हमर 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 पुतोह तोरा से कमजोर। देखली हमरा कहै रहियै हमर पुतोह बड़ बढ़िया छै, ले कनियन ले। माजी सबसे बड़का लेतो भौजी। हाँ गे छाड़ी कनियन। हाँ माजी। दुनू ननैन भौजाइ कोटा हमरा ठोकरा देबै। ठीक छै माजी। ई अंग्रेजी छियै भाभी जी, ई नहि ली। ई कोन कंपनी छै माजी? कनिया ई छौड़ा मुसा के कहलियै रऽ बढ़िया से कमरा के छील दै लए, आ ओ कमरा जे छै बड़ा ठाल। कहलकै नहि ई बुढ़िया के पुतोह खमसगर छै, बढ़िया से देबै यही। कुटा ठीक छै माजी। कुटा। बड़ी जोर से चोट लग गेलो माय माय। गे my गे my. उठ ना गे माय। गे माय, गे माय, भाग भेलै गे my, रागत में समाठ बह गेलै। गौ my, गौ my, नहि तऽ एखन हमरा की हेतियै रे गे ठाढ़ टूटी। ए गे my, हमें की करबो, गुस्सा में भौजी के मारे रहिए तोरे लेके। गे छौरी गे। तोरा विश्वास है रो गे बुढ़िया? गे छौरी, हमरा जुग में बूढ़ कैले गे बाबू। गे my, गे my, हमे नहीं जाने रहियै एहन सस पुतोह में हमरा दोनों मिल के करते। अते दिना हमे ई रहलियै बासिनगर छपरिया में, आ कोई आई छौरा मुनसा हमरा साया के छोरी देखलक रहे? आगे छौरी गे लहरी। बोल ले गे my. गे बेटी, बेटी। बोल ले यार, तोरा हंस बात भेल गे। गे माय, हमर नाक कटि गेलो गे बेटी। बाबा जे जा रहे ना पंचायती करे ला गाँव में, आप कहिए पंचायती करबो बड़का लाठी लके जाके। गे my, गे my, बुढ़वा के नाक कटि गेलै। उस 103 के हम बर्बाद कर देबे घर में गे। गे बेटी, बेटी हे गे। बोल ले। घर के बात छै बेटी, घरे में रखिए बेटी, लड़ाई झगड़ दोनों नहीं करिए बेटी। उ अनरवा बच्चा के घर में देबे रहे लगे। हमें सुनी न बेटी, अब की करबी, घर के माहौल घरे में शांत कर बेटी। बेटी, हमरा डर लागे छौ, कलेजा धक धक करे छै। गे my, सुनी ने की ए गे my, दम्मा त में घेर ललको गे। गे बेटी। बोल ले। बेटी, आब नहीं। हे गे my, तोरा तू चल यंगना, हमें भौजी के बोलबै छियो, पटिया के पूछबो, अगर भौजी सही सही हाल ना बतलको त ओकरा कोर छिड़का देबो 103 के। चल। गे बेटी। तोरे चलते से बेटी आ रोटी करै छी गे बुढ़िया गे, घोर हमर हमर घोर बर्बाद कर देलकै। लड़ाई नहीं करिया बेटी, मिलजुल के रहिए। अच्छा, मिलजुल के रहबो रो ने। अभी हम भौजी के बोलबै छियो, ककर पेट लगे घुरै छौ हमरा घर में। अच्छा बेटी, मिले में हमें में रहिए गे। अच्छा गे मयो, हमें मिलिए के रहबो, कनिटा भौजी के भेजी ने। हे कनिया। आहे जुदीना आ करे ना भाभी जी हरी, आहे हमारा है मोला कहता है भाभी जी, ए हमारा है मोला कहता है भाभी जी, हे तारा भाभी जी है हमारे है मोला काका बेना, हे भाभी जी। बोलो, क्या बात है? किस लिए मुझे बुलाए हैं मेरी ननद? भाभी, इसलिए मैं तुम्हें बुलाई हूँ। किस लिए मेरी ननद? सही सही हाल तुम अगर बता देगी तो अच्छी की बात है, अगर सही हालत नहीं तुम बताई तो एक बार चमड़ी में काली बना दूंगी, समझ गई ना? ये बताओ कि मेरा भाई साहब आया था? ननद, जो तुम्हारे मन में पाप है ऐसी बात नहीं है मेरी ननद। तो कैसी है ये तुम्हारी आंख में नाजायज औलाद जो तुम्हें बोल रही है, ये बताओ किसका है ये सौती पेशिया बंजारनी रंडी? अगर अभी 2 मिनट के अंदर में तुम नहीं बताई ना तो हमसे बुरा तुम्हें कोई नहीं मिलेगी। ननद, आपके भाई साहब आए थे और वो मुझसे मिलकर गई है मेरी ननद। क्या मेरा भाई साहब आया था? हाँ मेरी ननद। और तुमसे हाँ मेरी ननद। ए बताओ, अगर मेरा भाई साहब बनिस से लौट करके तुमसे मिलने के लिए आया, तुमसे मिल करके वापस चला गया, तो क्या मैं उसका दुश्मन था जो मुझसे नहीं मिला? ए बताओ, क्यों नहीं मिला मुझसे? रो रही, सही हाल बताएगी। सही हाल बता दो, समझ गई ना? मैं जा रही हूँ। तुम्हारी मर गई है, समझ गई ना? कोई मदद नहीं। बेसिया। देगी, समझ गई ना? तुम्हारी ऐसी रंडी भाभी मुझे नहीं चाहिए रंडी। अरे देखी, मर जा, मर जा। मर जाएगी, मर जाएगी धोती।